तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आशा करत हौं आप सब बढ़िया हो, मस्त हो। हमन भी बढ़िया हन। मोर यूट्यूब चैनल मुस्कान निषाद में आप सबके स्वागत हे। आज संगवारी हो, ये वीडियो हरे 21 अक्टूबर के, दिवाली के जस्ट अगला दिन के नाइट के टाइम रहिस हे। गौरा गौरी घुमाथे ना, तो वही दिन घुमाइस हे 21 तारीख को, और 22 तारीख को सुबह ठंडा हो गे रहिस हे। अगला ब्लॉग वही डालहूँ संगवारी हो। और ए वीडियो में मोर पापा नहीं दिखे हे, मोर पापा ज़्यादा वीडियो में लाए नहीं हों संगवारी हो, थोड़ा बहुत आए मोर पापा कुछ कुछ में पहले के वीडियो मन में, अभी तो वीडियो मन में आए नहीं हे। और मोर पापा दिवाली मनाइस हे, ओकर जस्ट अगला दिन सुबह ना काम से चले गे रहिस 4-5 दिन के लिए। त संगवारी हो, गौरा गौरी जहाँ मतलब बनथे, वहाँ लाए बर गे रहिस हे। तो ये जहाँ बना हे ना, ओकर घर के जस्ट बाहर में इसे रखे रहिस हे, अउ दिया विया जलाइस हे, सिंगार करिस हे, गौरी गौरा के जो भी सिंगार लगथे। अउ बाकी के करसा मन बोहो के खड़े रहिस हे, करसा ला, माई करसा ला, एक झन बहन बोहे रहिस हे ना, सपना निषाद, वो हमरे सगा हरे। अउ ज़्यादातर ना हमर सगच मन बोहथे अभी, मतलब बहुत झन अदर कास्ट भी बोहाथे, लेकिन ना निषाद मन ना लाइन से ज़्यादातर बोहे। पहले हमर टाइम में मैं भी बोहे हूँ संगवारी हो, 3 साल ले लगातार बोहे हूँ। एक साल तो ऐसे ही मतलब गौरी गौरा के जस्ट पीछे में खड़े होथे, वो वाले बोहे रहे हूँ। और 3 साल ले ना गौरी ला बोहे रहे हूँ, 2023 में बोहे रहे हूँ, लास्ट रहिस 2023। ओकर बाद से बोहे नहीं हूँ। अउ शादी के जस्ट ये दे, अभी ये साल बोहूँ का ऐसे सोचत रहे हूँ, तहाँ ना फिर नहीं बोहे हूँ। शादी के बाद तो ऐसे बोहे नहीं जाए बोलथे। अगर शादी हो जा रहिथे ना, त 1 साल तक ना, शादी के जस्ट बाद ना, अगर तोर 1 साल बचे रही ना गौरा गौरी, 2-3 साल करना रहिथे संगवारी हो, और 1 साल बचे रही ना करे के, त शादी के बाद 1 साल ना बोहो सकथस तेहा, फिर ओकर बाद नहीं बोहो सकस। ऐसे तो बोहिस हे। और बहुत भारी रहिथे संगवारी हो, दिखे में भले ऐसी लगथे, लेकिन हालत खराब हो जाथे पूरा। एक झन इंसान के भार हरे भाई, मतलब उतना भार ला ना पकड़ के घूमना मायने रखथे। बहुत दूर तक घुमाथे, मार्केट एरिया से गली गली भी घुमाथे भाई, हमन घूमे हन तो बहुत भारी रहिथे, दिक्कत लगथे पता है। और ये सामने वाली हरे सपना और ये पीछे में चांदनी, सब हमर मोहल्ला के हरे संगवारी हो, अदर मतलब ज़्यादा दूर दूर के नो हरे, आसपास के हरे हे। तो मैं वीडियो बना के रखे हूँ संगवारी हो, लेकिन डालत नहीं हूँ, अभी डालत हूँ, सोच सकते हो इतना लेट। अब वीडियो देखे ल मिलही, आगे ला स्पीड कर देथों संगवारी हो, आगे वीडियो मन ला। अउ जानत हो संगवारी हो, मतलब गौरा गौरी ल बोहथे, ओकर बाद माई करसा के आगे में ऐसे ना आरती पकड़ के ना पूरा घुमाथे, तो पूरा घुमाइस हे, जितना भी एरिया रहिस ओला घुमाथे। और वैसे वो देखो सामने में घुमाथे, आरती करत करत घुमाथे, धीरे धीरे ले जाथे। लेकिन मैं वीडियो मन ला थोड़ा फास्ट कर देहूँ संगवारी हो, बाकी के वीडियो मन ला कल मैं डालहूँ सुबह 8 बजे या तो 10 बजे, एक ठो और वीडियो ही गौरा गौरी विसर्जन के। और ये वीडियो तो आप मन अभी देखत हो, मैं अभी शाम को 7 बजे अपलोड करूँगी। संगवारी हो, यहाँ मैं जहाँ रहता हूँ वहाँ के भगवान हरे, यहीं पे मैं पूजा करे ला आथों भोले बाबा कना। अउ हनुमान मंदिर हे, मतलब दोनों एक साथ हे, आजू बाजू में ऐसे स्थापना करे। हनुमान मंदिर पहले से अउ भोले बाबा के ना मूर्ति ला, मतलब शिवलिंग ला ना अभी स्थापित करिस कुछ साल पहले हे। अउ संगवारी हो, पूरा बस्ती ला एक बार घुमाथे ऐसे ना, ओकर बाद ना जाके ये वाले ना मंदिर ला मतलब एक दो राउंड, तीन राउंड घुमाइस शायद ना, तीन राउंड ऐसे घुमाइस हेवे। और ओकर बाद फिर ले जाथे, मतलब जहाँ पे गौरी गौरा है वहाँ पे ले जाथे। और हमर बस्ती मतलब यहाँ मैं जहाँ रहथों ना, गौरा गौरी किनारे में पड़थे, पूरा ऐसे बस्ती ओकर बाद पड़थे, ठीक है। और आगे वीडियो में देखे ल मिली संगवारी हो। अभी तो मैं अपन एरिया नहीं बताऊँ मैं कहाँ रहथों तेला, लेकिन आप मन ला धीरे धीरे देखे बर मिलही। और वीडियो सब ला अपलोड करत संगवारी हो, अच्छा लगत कि नहीं लगत कमेंट करके जरूर बताओ संगवारी संगवारी हो, एकर पहले के वीडियो में मतलब भाई मन आकाश दीप जलाइसे, मतलब उड़ाइसे, वो वाले ला देखे हो। और वही में मोर लाडो भी आइसे, तो हमर यहाँ घर के लक्ष्मी आगे, हमर घर के लक्ष्मी आगे, ऐसे करके वीडियो बना के डाले रहूँ मैं। और संगवारी हो, मन ना अभी लगातार शादी के बाद, दीदी की शादी ल 3-4 साल हो गए, शादी के जस्ट बाद ना दिवाली में आथेच ओमन हा। और अभी लाडो छोटे हे ओकर वजह से आ जाथे, बुलाथन तब भी। और भाई दूज मना के जाथे, तो आगे भाई दूज के वीडियो आही, सब चीज़ के वीडियो आही संगवारी हो। और यहाँ पे गौरा गौरी पहुँच गए रहिसे, तो राउंड घुमात रहिसे। वो हमर घर के मन जतना झन रहे ना, सब झन गौरा गौरी में ना, मतलब घूमे हैं रात भर भाई। एकर पहले एक ठो और वीडियो डाले रहूँ, ओमे मैं बस घूमे रहूँ थोड़ा बहुत, और एमे ये वाले वीडियो में ना, मतलब मोर घर वाले सब झन घूमिस हे ना। अउ आए हन के बजे, हन 1 बज गे रहिस हे रात को। आए हन सब कोई बैठे रहिस हे, मतलब बैठ के मतलब बात बात करिस हे। 1 बज गे रहिस घर में पहुँचे हन त, और बात बात करिस हे, जो खाए नहीं रहिस हे, वो खात रहिस हे, मस्ती बहुत करे संगवारी हो। बहुत दिन बाद ऐसे मिले न, ऐसे लगिस हे, मतलब ऐसे तो मिलना होथे सब चीज़ में, हर चीज़, मतलब घरेच के हरन भाई, सब कोई एकदम भाई मन, भाई बहिनी मन रहे हैं सब कोई, लेकिन एकदम टाइम निकाल के मिलना ना ऐसे वाले नहीं हो पाए। और त्योहार में मिलता ना तो बहुत अच्छा लगथे, पता है। और आगे ना भाई दूज वाले वीडियो मोर पूरा फैमिली आप मन ला देखे ल मिली, तो चैनल ला सब्सक्राइब जरूर करें। रात के 1 बज चुके हैं, मन सब बैठे हैं हम। अरे खाबी खावत हे, बेंजो मास्टर ही बजा दिस बेंजो। अरे देखो, यहू हा घेरी फेरी उठ उठ के जात रहिस हे हा। देख तो। सुबह के बजे बाजा बजे। जल्दी से उठना है तू। पूरा गाड़ी वाड़ी मार सब जगह थन पाप। दीदी के बाजा बजाएंगे। अब ये देखो।